जय जगन्नाथ फ्रेंड्स ओडिया सुख संसार चैनल को आपण को बहुत बहुत स्वागत। मेष राशि जुलाई 2024 टी आपणकर किपरि रहिबो, क्यों ग्रह आपण गोटे शुभ परिणाम देव एवं क्यों जगार निजक सतर्क ही रहिबाकु पड़िबो। यह चंद्रगणन उपर आधारित मेष राशि हेले यह होची आपणकर मासिक राशिफल वीडियो जुलाई 2024 मेष राशि देखो आपण राशि अधिपति होचंदी मंगलदेव रही लग्न रे। मंगल किंतु राशि परिवर्तन करिवे केबे देखो 13 जुलाई को जेबे राशि परिवर्तन करिजिबे आपणकर द्वितीय घर विराजमान हेबे। आपणकर तृतीय घर होचंदी सूर्य शुक्र एक साथी, चतुर्थ घरे बुध, षष्ठ घरे केतु, 12तम घरे राहु, 11तम घरे शनिदेव एवं द्वितीय घर होचंदी गुरुदेव। सर्वप्रथम आम जानिबा आपणकर कैरियर विषय। मेष राशि बेले वीडियोटी आरंभ करने आगु जो मैंने भी आम ओडिया सुख संसार चैनल को नुआ आसछंती चैनल टी को सब्सक्राइब करंतु। वीडियो जदि आपको पसंद आसते ताहले गोटे लाइक कर दियंतु एवं कमेंट्स रे श्रद्धार सह आपण जो ठाकुर को मानती से ठाकुर नाम लिखि दियंतु, कारण नाम लेखिबा नाम जपिबा ताहाटर शक्तिशाली मंत्र और किछि नाही। आसंतु आपणकर कैरियर विषय जानिबा। देखंतु आपणकर भाग्याधिपति होचनी गुरुदेव आपणकर द्वितीय घरे रहिछंती। देखंतु गुरुदेव द्वितीय घर आपणकर रहिछंती किंतु दशम घरे दृष्टि पकाउछंती। एही मासटी ही आपणकर भल रहिछि। जुलाई मासटी धन आसीबो, आपणकर आर्थिक समस्याटा दूर हबो। बहुत सारा आपण टंका गणिबा को लगे जदि आपणकर बिजनेस जदि अच्छी बिजनेस जदि आपण करूछंती बहुत सारा कस्टमर आसीबे एवं हाथ को टंका ही टंका आसीबो। जुलाई मासटी आपणकर आर्थिक जनित समस्या किछि भी देखा जिवो नाही, बहुत बढ़िया रछि। भाग्य मध्ये आपणकर साथ देबो, आपणकर बैंक बैलेंसटा बढ़िबो। ता सह जदि किछि एही जो मासरे आपण जदि इन्वेस्टमेंट करबा को चाहूचंती, किछि किनिबा को चाहूचंती, जगह जमी प्रॉपर्टी किनिबा को चाहूचंती, बहुत शुभ हबो आपणक पई एही जुलाई मासटी। निजर विवाह कथा जदि उठेबा को चाहूचंती, विवाह करबा को चाहूचंती, किछि मांगलिक कार्य जदि करबा को चाहूचंती आपणक घरे तो बहुत बढ़िया रहिछि मेष राशि हेले। आसंतु आपणकर कार्य क्षेत्र विषय जानिबा। देखंतु शनिदेव निज घरे रहिछनि किंतु शनिदेव 30 जून को बक्री हेबे। शनिदेव जब बक्री हेबे आपणकर दशम घर फल मध्य प्रदान करिवे, तो आपणकर साहस बढ़ेबे। जो काम रे भी आपण अंटा भिड़िकी काम करने को लगे, आपण कार्य क्षेत्र गोटे भल ना रखा लगे। आपण जदि चाकरी पे खोजुचंती तो निहाती चाकरी आपन को मिलिबो। निजर भाई भौणी सह आपण रिश्तार मधुर हेबो। कौन सी कारण जो आपण रिलेटिव सह जदि आर्गुमेंट जीतला पुणी मिसिबे आपण, बहुत बढ़िया रही। आपणकर कॉन्फिडेंस लेवलटा बढ़िबो, आपणकर टॉकिंग वेटा बहुत बढ़िया रहिबो। जी भी आपणकर कथा शुणिबे आपण आड़को ही मोहित हेबे, अर्थात आपणक बाणी गोटे अलग प्रकार आकर्षण रहिबो। कारण गुरु द्वितीय घरे रहिबा बाणी बुद्धि एवं धन मजबूत करेथांती, निज बाणी को मध्य चेंज करेथांती। निज बाणी माध्यम रे आपण दुनिया को आकर्षित करि परिबे। बहुत बढ़िया रही, किंतु जहाँ भी कहबे भाबी चिंती कहबा आवश्यक। साहस मध्य आपणकर बढ़िबो, चाकरी मिलबार फुल संभावना रही। जदि आपण बिजनेस करछंती बिजनेस मध्य भल चलिबो। आसंतु वर्तमान आपणकर स्वास्थ्य विषय जानिबा। स्वास्थ्यटा भल रही। लग्न रे मंगल रही, किंतु मंगल जेबे 19 जुलाई को तो बुध राशि परिवर्तन करी सिंह राशि को जीवे, किंतु मंगल 13 जुलाई को राशि परिवर्तन करी आपण द्वितीय घर को आसवे, ताहा मध्य आपणक पई भल रही। मंगलकर स्थिति भल जोगु आपणक स्वास्थ्य जनित समस्या किछि देखा जिवो नाही। जहाँ भी पुराना समस्या थिला, जहाँ भी प्राय देखिए मेष राशि बेले आपणकर टेंशन अधिक थाए। आपण को कहीं ना कहीं गोटे बारंबार आपणक शरीर रे कंटा बाड़ेला भाया एमती किसी गोटे कथाटा कही था जोटा कि आपन को से कथा ही आपणकर समय ही नष्ट कर देता है, आपणक मनटा ही बेकार कर देता है, चिंता आपन को बढ़ाई था। किंतु यही जुलाई मासरे एमती किसी आपणक सह हेबो नाही। आपण एकदम आजादर सह मन एकदम फ्री सह खुशी रे रहिबे, बहुत बढ़िया रही। आसंतु वर्तमान आम जानिबा विद्यार्थी मान विषय। देखो विद्यार्थी माने
ଷୋହଳ ଜୁଲାଇରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚତୁର୍ଥ ଘରକୁ ଆସିବେ, କିନ୍ତୁ 16 ଜୁଲାଇ ଆଗରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ନାହିଁ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ଧ୍ୟାନସେ ଶୁଣନ୍ତୁ। 16 ଜୁଲାଇ ଅର୍ଥାତ୍ ଏବେଠାରୁ 16 ଜୁଲାଇ ଭିତରେ କୌଣସି ଡିସିସନ୍ ନେଇଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। 16 ଜୁଲାଇ ପରେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ରହିଛି, ତାପରେ ମଧ୍ୟ ବହୁତ ବଢ଼ିଆ ରହିଛି, କାରଣ ସୂର୍ଯ୍ୟ ହିଁ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଘରର ଅଧିପତି। ତେଣୁ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଚତୁର୍ଥ ଘରକୁ ଆସିଲା ପରେ କେବେ 16 ଜୁଲାଇକୁ ଚତୁର୍ଥ ଘରକୁ ଆସିଲା ପରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ରହିଛି ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ। ସେତେବେଳେ ଯାଇକିନା ଆପଣ ବିଦ୍ୟାକୁ ନେଇ କୌଣସି ଗୋଟେ ଗମ୍ଭୀର ଡିସିସନ୍ ମଧ୍ୟ ଆପଣ ନେଇପାରନ୍ତି। ବିଦ୍ୟାକୁ ନେଇ ଯାହା ବି ଡିସିସନ୍ ନେବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟଟା ମଧ୍ୟ ସାଥ ଦେବ। ଚତୁର୍ଥ ଘରକୁ ଯେବେ ସୂର୍ଯ୍ୟ ଆସିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବେଷ୍ଟ ରହିଛି। ବିଦ୍ୟାରେ ଆପଣ ଆଗେଇବେ, ଗୋଟେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିବ କି ନାହିଁ ମୋତେ ପାଠ ପଢ଼ିବାର ହିଁ ଅଛି, ମୋତେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ହିଁ ଅଛି। ଅନାବନା କଥାରେ ଆପଣଙ୍କ ଧୀରେ ଧୀରେ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କର ମାଇଣ୍ଡଟା ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବ। ଅନାବନା କଥାରୁ ଆପଣ ଟିକେ ସାଇଡ଼୍ ହେବାକୁ ଲାଗିବେ ଏବଂ ନିଜର ପାଠକୁ ଆପଣ ଭଲ ପାଇବାକୁ ଲାଗିବେ। ବହୁତ ବଢ଼ିଆ ରହିଛି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ 16 ଜୁଲାଇ ପରେ। ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଜାଣିବା ଲଭ୍ ରିଲେସନ୍ ବିଷୟରେ। ଦେଖନ୍ତୁ, ଶନିଦେବଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ପଞ୍ଚମ ଘରେ ପଡ଼ୁଛି। ଶନିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ପଞ୍ଚମ ଘରେ ପଡ଼ିବା କ'ଣ ହେବ ନା, ପ୍ରେମ ପାଇଁ ହିଁ ଆପଣ ଗାଳି ଶୁଣିବେ। କିଛି ଗୋଟେ ଏମିତି ହେବ ଯେଉଁଟାକି ଆପଣ ନିଜ ଲଭ୍ ରିଲେସନ୍କୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର ଟେନସନ୍ ବଢ଼ିବ, ତା ସହ ସେହି ଲଭ୍ ପାଇଁ ହିଁ ଆପଣ ଗାଳି ଶୁଣିପାରନ୍ତି। ଘରେ କିମ୍ବା ବାହାରେ କିଛି ଗୋଟେ ଇଲିଗାଲ୍ କାମରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଫସିଯାଇପାରନ୍ତି, କାରଣ ଶନିଦେବଙ୍କ ଦୃଷ୍ଟି ପଞ୍ଚମ ଘରେ ଯେବେ ପଡ଼ିଥାଏ ନା, ଗୋଟେ ତାଣ୍ଡବ ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି। ଏବଂ ସେହି ପଞ୍ଚମ ଘର ହେଉଛି ଲଭ୍ର ଘର। ପଞ୍ଚମ ଘର ହିଁ ବିଚାର କରାଯାଏ ପ୍ରେମଟା କିପରି ରହିବ। ତେଣୁ ଏହି ଯେଉଁ ମାସ, ଜୁଲାଇ ମାସ, ମେଷ ରାଶି ବେଳେ ଲଭ୍ ରିଲେସନ୍ଟା ଆପଣଙ୍କର ଭଲ ରହିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଯାହା ବି ଆପଣ କରିବେ ଭାବିଚିନ୍ତି ଡିସିସନ୍ ନେବା ଉଚିତ ଏବଂ କିଛି ବି ନିଜ ଲଭ୍ ଏବଂ ଇମୋସନାଲ୍ କଥାରେ ପଡ଼ିକି କିଛି ବି ମାନେ ଡିସିସନ୍ ନେଇଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହି ସମୟ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟଟା ଭଲ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଭାଗ୍ୟ ଭଲ ରହିଛି କହିଲେ ହୁଏନି। ଭାଗ୍ୟଟା ଆମେ ଯେମିତି କାମ କରିବା ସେ ଅନୁସାରେ ଆମ ଭାଗ୍ୟଟା ମଧ୍ୟ ସପୋର୍ଟ କରିବ। ଯଦି ଆପଣ ଭଲ କାମ କରିବେ ସେ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟଟା ସପୋର୍ଟ କରିବ। ଯଦି ନାହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିଶୁଣି ଇଲିଗାଲ୍ କାମରେ ଫସିବାର ଅଛି, ତ ସେହି ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ଭାଗ୍ୟଟା ସପୋର୍ଟ କରିବ। ସବୁ ହେଉଛି ବିଚାରର ଖେଳ ଏବଂ ଗ୍ରହର ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ହିଁ ସବୁକିଛି ନିର୍ଣ୍ଣୟ କରାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଏହି ଯେଉଁ ଜୁଲାଇ ମାସଟି ଆପଣଙ୍କ ଲଭ୍ ରିଲେସନ୍ଟା ଭଲ ରହିବ ନାହିଁ, ଦୂରତା ଆସିପାରେ ଦୁଇ ଲଭ୍ମେଟ୍ଙ୍କ ଭିତରେ। ଦାମ୍ପତ୍ୟ ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଦେଖନ୍ତୁ, ସପ୍ତମେଶ୍ୱର ହେଉଛନ୍ତି ଶୁକ୍ର। ଦେଖନ୍ତୁ, ଯାହା ବି ଦୁଇ ଦାମ୍ପତ୍ୟଙ୍କ ଭିତରେ ସମସ୍ୟା ଥିଲା ସେହି ସମସ୍ୟାଟା ଆପଣଙ୍କର ଦୂର ହେବ, ପ୍ରେମ ବଢ଼ିବ ଏବଂ ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରା ମଧ୍ୟ ରହିଛି। ଏବଂ ସେହି ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରା ଜୁଲାଇ ମାସ ଭିତରେ ସଡନ୍ଲି ପ୍ଲାନ୍ ହେବ। ସଡନ୍ଲି ରାତା ଭିତରେ ଗୋଟେ ପ୍ଲାନ୍ ହେଇଯିବ କି ନା ଏହି ଜାଗାକୁ ଯିବାର ଅଛି ବୋଲି। ଆପଣ ନିଶ୍ଚୟ ଏଇଟା ଲେଖିକି ମଧ୍ୟ ରଖନ୍ତୁ। ଜୁଲାଇ ମାସରେ ଗୋଟେ ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରା, ସେଇଟା ଆପଣ ଯାଇଥିବା ମନ୍ଦିରକୁ ମଧ୍ୟ ଯାଇପାରନ୍ତି କିମ୍ବା ନ ଯାଇଥିବା ମନ୍ଦିରକୁ ମଧ୍ୟ ନୂଆ କରି ମଧ୍ୟ ଯାଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରାର ଯୋଗ ରହିଛି ହିଁ ଜୁଲାଇ ମାସରେ ମେଷ ରାଶିବାଲାଙ୍କ ପାଇଁ। ଆପଣ ଏଯାଏଁ ପ୍ଲାନ୍ ମଧ୍ୟ କରିନଥିବେ, କିନ୍ତୁ ସଡନ୍ଲି ପ୍ଲାନିଂ ହେବ ଏବଂ ଦୁଇ ଦାମ୍ପତ୍ୟଙ୍କ ଭିତରେ ପ୍ରେମ ବଢ଼ିବ, ସ୍ନେହ ରହିଛି ଏବଂ ଦୁଇଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ଭଲ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ରହିବ। ତ କ'ଣ କରିବେ ମେଷ ରାଶି ବୋଲି? ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟଟା ଭଲ ରହିଛି, କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ର ମଧ୍ୟ ଭଲ ରହିଛି, ସବୁକିଛି ଭଲ ରହିଛି, ଖାଲି ଲଭ୍ ରିଲେସନ୍ଟା ଭଲ ନାହିଁ ଏବଂ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ 16 ତାରିଖ ପରେ ଭଲ ରହିଛି। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହ ଆପଣଙ୍କ ସମ୍ପର୍କଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ, ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ର ନାମ ପାଠ କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆହୁରି ବଢ଼ିଆ ରହିବ। ଆହୁରି ଧନ ଆସିବାର ମାର୍ଗ ଆହୁରି ଫିଟିବାକୁ ଲାଗିବ। ଆପଣଙ୍କ ବିଜନେସ୍ଟାରେ ଆହୁରି ଆଗେଇବେ ଏବଂ ଉନ୍ନତି ମଧ୍ୟ ହେବ। ଧନ୍ୟବାଦ।